पूज्य गुरु जहाँ आम गुरु महिमा गोसाई बोली कहूँ महिमा धर्म ये जगतर से होती एकमात्र गुरु महिमा धर्म किसी गुरुवाद प्राधान्य नहीं। जो मैंने आमर गुरु अच्छा मोर गुरु होती ब्रह्मा बुद्ध वेदव्यास बाबा बाल्यकाल सन्यास ग्रहण कर कौन सी शिक्षा न जाए बहुत उच्च साहित्यर स्रष्टा से हो पारे 111 वर्ष बयस पर्यंत से भाषण भी दे पारे 113 वर्ष प्रयाण है आहरी विशिष्ट आचार्य महिमा धर्म प्रवक्ता परम पूज्य विश्वनाथ बाबा थे। सी महिमा धर्मर अन्यतम साहित्य स्रष्टा और दर्शन स्रष्टा अनेक अनेक दर्शन साहित्य सब शास्त्र दक्षता रही से उपस्थापन करशा सरकार बा पूर्व प्राची समिति उत्कल विश्वविद्यालय तरफ ग्रंथ प्रकाश पाँच से बहुत उच्चतर गुरु किंतु माने समस्ते उपदेष्टा गुरु एकमात्र गुरु होती महिमा गोसाई जगतर कल्याण पाई से मही पर्यटन करुले जहाँ महिमा धर्म विश्वास अच्छी किंवदंती अच्छी पादरे चालू नथिले से पवन चलुले आज कपिलास तपस्या कर देखा मिलूला आज रात्रि प्रहर में जाकर एड़ाकुंड प्रेम बड़ी दर्शन करते विभिन्न स्थान में शिष्य गोविंद बाबा सी सेमती अद्भुत प्रतिभा सांगे नहीं विभिन्न स्थान में भक्तों दर्शन कर जगत कल्याण जो महिमा धर्मर दर्शन और साहित्य से सृष्टि करमी आलोचना प्रलोचना कर शेष कर महिमा धर्म साहित्य उपरे तार नीति नियम आचार विचार उपरे एपर्यंत सविशेष गवेषणा हो पारि नहीं। गुरु महिमा गादी महिमा प्रभुंकर शेष उपासना पीठ 1874 मसीह जोरंदा ग्राम महिमा धाम प्रतिष्ठा है। गुरु महिमा स्वामी माघ शुक्ल चतुर्दशी ये ब्रह्मध्वनि स्थापन कले ताकू माघ मेला से इजावत कहुच्छी बृहत माघ मेला अनुष्ठित ये आसूची 1874 ठार एवं 2026 पर्यंत यही आसला 1876 महिमा प्रभुंकर ये अंतर्धान है एवं तांकर पीठ गुरु महिमा गादी आज ओडिशा सरकार हाथ को नहीं बृहत मंदिर निर्माण करेंगे 275 फुट तार 263 फुट हूँ मंदिर और तार ऊपर शिक्षा सह 275 फुट हो बहुत गवेषणा एवं शेष इंजीनियर माने सिद्धांत कले सुफल मिलला आमर 75 फुट गभीर पाखापाखि 200 ରୁ 250 पर्यंत पाइलिंग नहीं महिमा गादी मंदिर निर्माण तार कार्यक्रम बर्तमान आरंभ हो गला बड़ बड़
आसब तार मेसीन सब आसिक मंदिर भितर पशब आउ प्राय मासक पर मंदिर भीतर को भक्त मैंने जापर आगामी माघमेला केमती हम से प्रशासन कहते नवेम्बर मसरे बसिकी स्थिर करेंगे आगामी माघमेला केमती हूँ महिमा प्रभुंर आशीर्वाद भूमि केवल जोरंदा ग्राम नुहे जोरंदा ग्राम को लगी रही पूर्व कही जोरंदा ग्राम को लगी रही जोरंदा ग्राम पंचायत को लगी रही 6टी ग्राम पंचायत लगी रही समस्त क्यों आसी बंधुबांधव बा दूर स्थान पचारे समस्ते कहना आम जोरंदा धाम पाखर आसीचु जोरंदा आसीचु जोरंदा गोटे ग्राम रूप विशेषत्व नुह महिमा धाम जोरंदा ग्राम जेहेतु अवस्थित जोरंदा ग्राम प्रशस्ति से प्रचार पाई बहुत दिन पर ये महिमा प्रभु का आशीर्वाद रे उदयनाथ जेना बोली जड़े उपजिलापाल ढेंकानाल थे घर ब्रह्मपुर कोड़ासिंगी गाँव में कोड़ासिंग जेना परिवार महिमा धर्मर 64 सिद्धों ठारू जेना परिवार और से महिमा प्रभुंर से गोटे छोटिया पहाड़ पर भी बौलमाया पत्थर निर्मित बृहत ध्वनि मंदिर से स्थापन हो महिमा धर्म अच्छी द्वितीय महिमा कार्य हो जो जहाँ हम केवल ध्वनि मंदिर ही हो पार ध्वनि जड़े पाखे अखंडवती चढ़े अखंडवती जड़ ध्वनि हो पार जोरंदा आम ढेंकानाल अंचल बहुत अनुष्ठान अच्छी बही मेला कथा कहूँ ढेंकानाल जिला ढेका सबरपुर मारिकी जो क्षेत्रीय परिवार ये करुले राजनीति करुले अनुदान साहाय्य महिमा गोसाईंकर स्वप्नादेश है परिवार को प्रथम करी महाराजा भागीरथी ब्रह्मर परवर्ती सुरप्रताप देव शंकर प्रताप देव जी नाम जानी आर वंशधर मैंने महिमा गादी पीठ को सब मानि आसती दान ये भूमि साधु मान मिली धाम ये प्रतिष्ठा होता महिमा प्रभुंर धाम ये व्यक्तिगत कार व्यक्तिगत अधिकार सब्यस्त करना रेकर्ड हूँ महिमा गोसाई विजय जोरंदा महिमा गोसाई विजय जोरंदा नाम प्रथम राजा 34 एकड़ जगह रेकर्ड करते पुनर्बार प्रथम बंदोबस्त ये आउ समस्त जगह बाबा मैंने किसी लोक मान स्वल्प मूल्य किणी प्राय आम कागज पत्र अच्छी गादी मंदिर पार्श्ववर्ती यात्रा पड़िया 16 एकड़ जगह महिमा गादी आश्रम मंडल भीतर किसी जगह मिसिकी 16 एकड़ जगह बाबा मैंने किणी जोरंदा ग्राम राउत परिवार एवं नाटिमा ग्राम गोपाल परिवार बेहरा परिवार ये बाबा मैंने जगह किणी नाटिमा गाँव में जो बेहरा परिवार अधिका जमी था जमीदारी था जोरंदा ग्राम में राउत परिवार जमीदारी था ये भाव में बाबा मैंने किसी अन्य लोक मान पाख पाख जगह संग्रह कर धाम बढ़ी बढ़ी चली एतिके धामर प्रशस्तीकरण हो पारना तेणु सरकार को प्रस्ताव दि जाए दधीसिंगा गाँव पाखु
ଆମର ଦଉଡ଼ି ନାଳ ଜୋରଦା ଗାଁର ଶେଷ ସୀମା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତ ଭୂମିକୁ ଅଧିଗ୍ରହଣ କରି ସେଇ ପଟରେ ମହିମା ଗାଦିରେ ଯେଉଁ ବୃହତ୍ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ ହେଉଛି ପ୍ରତିଦିନ ଏଠିକି 10,000 ରୁ 20,000 30,000 ଲୋକଙ୍କର ଯିବା ଆସିବା ହେବ। ସେଥିପାଇଁ ଗମନାଗମନ, ଲୋକମାନଙ୍କର ରହଣି, ଆତିଥ୍ୟ, ସମସ୍ତ ପ୍ରକାର ବ୍ୟବସ୍ଥା ଏବଂ ବୃହତ ଯାତ୍ରା ହେବା ପାଇଁ ଯାତ୍ରା କହିଲେ ଲୋକମାନଙ୍କର ଯେଉଁ ଉତ୍ସାହ ଉଦ୍ଦୀପନାରେ ଦୋକାନ ବଜାର ବସୁଛି ବା ନାଚ ତାମସା ହେଉଛି ବା ସାଧୁ ସନ୍ନ୍ୟାସୀମାନଙ୍କର ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ହେଉଛି ତା ପାଇଁ ପ୍ରଶସ୍ତ ଜାଗା ପଶ୍ଚିମ ପଟରେ ଆଉ ଜାଗା ନାହିଁ। ପୂର୍ବ ପଟରେ ସରକାର ଅଧିଗ୍ରହଣ କରି ଏ ସମସ୍ତ ସୁବିଧା କରନ୍ତୁ ବୋଲି ସରକାରଙ୍କୁ ଲିଖିତ ପ୍ରସ୍ତାବ ଦିଆଯାଇଛି। ଏଇଭଳି ଏକ ଦୂରଦର୍ଶୀ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରାଯାଉଥିଲା ବେଳେ ମହିମା ସାହିତ୍ୟର ବିକାଶ ପାଇଁ ମହିମା ସାହିତ୍ୟ ବା ମହିମା ଧର୍ମ ଦର୍ଶନ ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ ହୁଏତ ଦର୍ଶନର ଅଧିକାରୀ ଆମେମାନେ ବିଶେଷ କେହି ନାହୁଁ, କିନ୍ତୁ ସାହିତ୍ୟଟା ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ କେମିତି ପହଞ୍ଚିବ ସେଥିସକାଶେ ଆମର ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠମାନେ, ଶିକ୍ଷାବିତମାନେ, ଅବସରପ୍ରାପ୍ତ ଶିକ୍ଷକମାନେ, ପ୍ରଶାସନିକ କର୍ମଚାରୀମାନେ ସମସ୍ତେ ଏବଂ କାର୍ଯ୍ୟରତ ଶିକ୍ଷାବିତ ଏବଂ ସମାଜ କଲ୍ୟାଣରେ ବ୍ରତୀ ଥିବା ଯେଉଁ ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠମାନେ ସମସ୍ତଙ୍କର ସହଯୋଗ ଏଥିରେ ରହିବା ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। 2025ରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି ଏବଂ ଏହା ଆହୁରି ବହୁ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବ୍ୟାପକ ଭାବରେ ଲାଗି ରହିବ, ପିଢ଼ି କ୍ରମେ ଲାଗି ରହିବ। ସେହି ପ୍ରକାର ଆମେ କାମନା କରୁଛୁ, ମହିମା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ସେହି ପ୍ରକାର ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛୁ। ଆମେ ବଞ୍ଚିବା କାଳ ବହୁତ କମ୍। ଛୋଟ ପିଲାଦିନ ଠାରୁ ଆପଣମାନଙ୍କ ସାଥିରେ ଆମେ ଅଛୁ, ଆପଣମାନେ ଆମକୁ ଦେଖିଥିବେ। ମହିମା ଗାଦିର ଦାୟିତ୍ୱରେ ଦୀର୍ଘ 75 ମସିହା ଠାରୁ ଏବେ 50 ବର୍ଷ ହୋଇଗଲା ମହିମା ଗାଦିର ବିଭିନ୍ନ ଦାୟିତ୍ୱରେ ଆମେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରି ଆସିଛୁ ଏବଂ ବଞ୍ଚିଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ପ୍ରକାର ଦାୟିତ୍ୱ ମଧ୍ୟ ରହିବ। ଏହି ଅନୁଷ୍ଠାନକୁ ସମୃଦ୍ଧ କରିବା ପାଇଁ ଯଥେଷ୍ଟ ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଉଦ୍ୟମ କରିବୁ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ସହଯୋଗ କରିବା ପାଇଁ କାମନା ରଖୁଛୁ। ସମସ୍ତେ ସହଯୋଗ କରନ୍ତୁ। ଆଉ ଦ୍ୱିତୀୟ କଥା ହେଉଛି ଏହି ମହିମା ସାହିତ୍ୟ ସଂସଦର ବାର୍ଷିକ ମୁଖପତ୍ର ଗୋଟିଏ ମାସ ଭିତରେ ପ୍ରସ୍ତୁତ ହୋଇକରି ପ୍ରଥମ ପ୍ରକାଶ ହେଇଛି, ବହୁତ ବୃହତ୍ ଆକାରରେ ହେଇଛି। ଆଉ ଏଠି ମାଆମାନେ ସବୁ ଆସିନାହାନ୍ତି, ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ଏଥିରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ସକାଳ ବେଳା ହେତୁ ସେମାନେ ଆସିବା କଷ୍ଟକର ହେଇଛି, ଶିକ୍ଷା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ବି ରହିଛି ଆଉ ଦାୟିତ୍ୱ ରହିଛି। ଅପରାହ୍ନରେ ଏଥିରେ ସମସ୍ତେ ପ୍ରାୟ ଆସିପାରିଥାନ୍ତେ। ଯାହା ହେଉ ସମସ୍ତଙ୍କର ସହଯୋଗ ରହିବ। ପୁଣି ଦ୍ୱିତୀୟ ମୁଖପତ୍ର ସମୃଦ୍ଧ ଭାବରେ ଏବଂ ନିର୍ଭୁଲ ଭାବରେ କେମିତି ପ୍ରକାଶ ପାଇବ, ଯେ ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି ସେ ପ୍ରକାଶ କରୁଥିବା ସୁବିଧାକୁ ସମସ୍ତେ ସହଯୋଗ କରିବେ। ମୋର ଅନୁରୋଧ ରହିବ ସମସ୍ତେ ଜୁଲାଇ, ଅଗଷ୍ଟ, ସେପ୍ଟେମ୍ବର, ଅକ୍ଟୋବର 4 ମାସ ଭିତରେ ଲେଖାଗୁଡ଼ିକ ପ୍ରଦାନ କଲେ ତାହା ଟିକେ ଆମ ଦୃଷ୍ଟିଗୋଚର ହୋଇପାରିବ ଏବଂ ମହିମା ସାହିତ୍ୟ ଦର୍ଶନ ସମ୍ପର୍କରେ କିଛି ନିର୍ଭୁଲ ତଥ୍ୟ ତାହାରେ ପ୍ରକାଶ ପାଇବ। ପ୍ରଥମ ପ୍ରକାଶନରେ ସମୟ ନଥିଲା, କିଛି ବି ଲେଖା ଆମେ ଲେଖିପାରୁନଥିଲୁ, କିଛି ଯାନ୍ତ୍ରିକ ତ୍ରୁଟି ଲେଖନରେ କିଛି ତ୍ରୁଟି ରହିଯାଇଛି। ତାହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଶୁଦ୍ଧ ହୋଇକି ପ୍ରକାଶ ପାଇବ ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରକାଶନ ଅପେକ୍ଷାରେ ବିଭିନ୍ନ ଆଡ଼େ ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳରୁ ଯାଉଥିବାରୁ ସମୟ କମ୍ ଥିବାରୁ ସବୁ ଏଇ ମିଟିଂରେ ମୁଁ ଯୋଗ ଦେଇପାରିନି। ପ୍ରାୟ 4ଟା ମିଟିଂରେ ମୁଁ ଯୋଗ ଦେଇଛି। ଅନ୍ୟମାନେ ଦୂରରୁ ଆସୁଛନ୍ତି, ବୟସ୍କମାନେ ଏଭଳି ଖରାରେ ଏଭଳି ଗ୍ରୀଷ୍ମ ଉତ୍ତାପରେ
ଦୂରରୁ ଆସୁଛନ୍ତି। ବହୁତ ବହୁତ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଶଂସା ଏବଂ ମହିମା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ଜଣାଣ। ସମସ୍ତଙ୍କୁ ମହିମା ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ମିଳୁ। ସମସ୍ତେ ଅଧିକ ବୟସ ବଞ୍ଚିକିରି ରହନ୍ତୁ। ମହିମା ଧର୍ମ ସାହିତ୍ୟର ବିକାଶ ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଏବଂ କି ପାଖରେ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି, ପାଖରେ ଘରଦ୍ୱାର କରିଛନ୍ତି, ସେମାନେ ଆଉ ଟିକେ ଅଧିକ ସକ୍ରିୟ ହୋଇକରି ଏଥିରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। କିଛି ଦାନ ସଂଗ୍ରହ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମେ ଚେଷ୍ଟା କରିବା। ଅନୁଷ୍ଠାନରୁ କିଛି ଦାନ ସଂଗ୍ରହ ହୋଇକରି ଆସୁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ମହିମା ପ୍ରଭୁ ସୁଖରେ ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଅନୁଷ୍ଠାନ ସମୃଦ୍ଧରେ ଏହି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ ଏହି ପ୍ରାର୍ଥନା କରି ମୁଁ ରହୁଛି।